स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के बारे में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और धमाकेदार गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा चुम्मा दे दो सैनिटाइजर लगा के। ये गाना के लिखले बड़े पवन पांडे जी और ये गाना के म्यूजिक दिले बड़े शंकर सिंह जी। आप सभी के बता दी कि ये गाना के काल सुबह 6:15 पर वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल जाई, जौना कि आप सभी 6:15 पर यूट्यूब पर जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर दी। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहें।